Hello guys, welcome to my Thitto vlog. सक्कु जो म्वार भ्लग हेरकन like, comment, subscribe, share कैदे हो। और माघ त मजा से मनैली हमरा। आप माघ मनैती मनैती होगी लाई कट्ना। लाई कट्ना बहुत छ्याउ लागत। माघ मानकन सक्कु जाँगर बिगर गिलबा, का करना हो। माघमा दिनभर दारु पिना, गाउँ घुम्ना, मेला हेर जिना, करगिलस। अब जाइती यी एक बोतल दारु लेकन लाही काट, लाही फे बर सुखर हुइलबा। घाँस हन लाही दबाटक छोक, लाही ह घाँस दबड्डे राखल, दबाट लाही खोस खोस कट्ना बहुत छ्याउ लाग्ठा। का करना हो, तर काट पर्ना बा। ट्याल त खाइ परल, तिनमा डार्क, बिना ट्यालक तिना निमित लागत। हमरा खेरुवा पुग्गिली, आकु जग्गारी आयल रह, काटत, लाही जुन भारी सुग्घर बा, लिहुर लिहुर काटत, क्यु बैठ बैठ काटत। हमरा जुन भर्खर पुगती, कन्धेमा दारु लेल बाटो, देखे सकबो। ओ हिरु, हमा बर्की बठिना फे लाही काटतिन ये। बैठ बैठ। लाही काट्ना मेसिन अनल बाटोमै लाही काटता यी मेसिन। मै भिडियो बनाइटु मजा बा। सब काम करठा यी मेसिन, लाही काट्ठा, लुगा धुइठा, खाना पकाइठा। दिनभर लाही काटत काटत होल्या टाइट हो रहल। तम्ना त झटकारक काटतली, अब त झटकारक पुरै बैठ बैठ काट्ना हो रहली। सारा ग्वारा बठाक होल्या टाइट होगिल बा। लाही फे बैठ बैठ काट्ना सकबा, जस्त लाही वस्तक काटती बैठ बैठ। कतना हक छारा पुरा भिडियो बनता। हेद्दै। करिया किलोट मनन जिन खिच। आप लाही काटक ओरागिल। आप मिन्नी खाए जैना टाइम फे होगिल, भुक फे लागता। लाही काटक सेक डली। पुरै आप लाइन लागिली घर जाइटी आरी आरी।